Assalamu alaikum viewers and welcome back to my channel Study Law with Bushra. So in today's video we are going to discuss section 23 of Specific Relief Act 1877. But before starting the discussion, I request you all to please subscribe to my channel and don't forget to press the bell icon for latest updates. Do share this video with your friends and don't forget to comment your feedback. So let's move towards the discussion. Section 23 of Specific Relief Act deals with the topic of who may obtain specific performance, यानी कौन से ऐसे लोग हैं जो किसी कॉन्ट्रैक्ट की स्पेसिफिक परफॉर्मेंस क्लेम कर सकते हैं, जो किसी कॉन्ट्रैक्ट को स्पेसिफिकली इन्फोर्स करवा सकते हैं थ्रू कोर्ट बाय फाइलिंग अ सूट इन द कोर्ट ऑफ लॉ. सो सेक्शन 23 हमें उन तमाम लोगों की एक लिस्ट बता रहा है जो कि स्पेसिफिक परफॉर्मेंस का सूट फाइल कर सकते हैं, जो कॉन्ट्रैक्ट की स्पेसिफिक परफॉर्मेंस करवा सकते हैं. सो सेक्शन 23 को अगर हम देखें तो सेक्शन 23 कहता है एक्सेप्ट एज अदरवाइज प्रोवाइडेड बाय दिस चैप्टर. अब इस बात का क्या मतलब है कि इस पूरे चैप्टर के अंदर अगर कहीं पर कोई बात लिखी गई है तो वो अप्लाई होगी, वरना इस सेक्शन में जो बातें लिखी गई हैं इस सेक्शन की हद तक वो एप्लीकेबल हैं. सो द स्पेसिफिक परफॉर्मेंस ऑफ कॉन्ट्रैक्ट मे बी ऑब्टेन्ड बाय नंबर 1 एनी पार्टी देयर टू, यानी कि कोई भी पार्टी जो किसी कॉन्ट्रैक्ट का हिस्सा है, उस कॉन्ट्रैक्ट में जितनी भी पार्टीज इन्वॉल्व हैं वो सूट फाइल कर सकती हैं स्पेसिफिक परफॉर्मेंस का. सेकेंडली, द रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट और द प्रिंसिपल्स ऑफ एनी पार्टी देयर टू. पहली बात कि पार्टीज खुद जो हैं वो सूट फाइल करेंगी स्पेसिफिक परफॉर्मेंस का, और सेकेंडली कहा गया है रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट या प्रिंसिपल्स ऑफ दोज पार्टीज. नाउ हु इज द रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट? अच्छा, इसके साथ एक वर्ड यूज होता है लीगल रिप्रेजेंटेटिव. लीगल रिप्रेजेंटेटिव कौन होते हैं? जो हमारे लीगल हेयर्स होते हैं, जो शरी वारसान होते हैं, जो वरसा होते हैं, वो उनको लीगल रिप्रेजेंटेटिव कहा जाता है. लेकिन रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट क्या है? इसमें हमारे जो असाइनर्स हैं, जो एडमिनिस्ट्रेटर्स हैं, जो एग्जीक्यूटर्स हैं, वो तमाम इन्वॉल्व होते हैं. और ये सेकंड पार्ट कहता है कि वो रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट जो हैं वो सूट फाइल कर सकते हैं स्पेसिफिक परफॉर्मेंस का. अब दूसरी बात है प्रिंसिपल्स कौन है. तो अगर आपको याद हो तो हमने कॉन्ट्रैक्ट एक्ट 1872 के अंदर पढ़ा था कॉन्ट्रैक्ट ऑफ एजेंसी कि प्रिंसिपल और एजेंट के दरमियान जो कॉन्ट्रैक्ट होता है, सो वो प्रिंसिपल्स अपने पार्टीज के बिहाफ पर, अपने एजेंट्स के बिहाफ पे स्पेसिफिक परफॉर्मेंस का सूट फाइल कर सकते हैं. लेकिन इस सेकंड क्लॉज के साथ एक प्रोवाइजो ऐड की गई है और वो प्रोवाइजो कहती है दैट वेयर द लर्निंग स्किल सॉल्वेंसी और एनी पर्सनल क्वालिटी ऑफ सच पार्टी इज अ मटेरियल इंग्रेडिएंट इन द कॉन्ट्रैक्ट. पहली बात कि जहां पर किसी कॉन्ट्रैक्ट के अंदर किसी पार्टी की पर्सनल स्किल, उसकी पर्सनल क्वालिटी या उसकी लर्निंग पे अगर कोई कॉन्ट्रैक्ट डिपेंड कर रहा हो, मीन्स टू से कि उसका जो मटेरियल इंग्रेडिएंट है वो उस पर्सन की स्किल, उसकी लर्निंग, उसकी क्वालिटी है, तो ऐसी सूरत में ये रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट और प्रिंसिपल उस कॉन्ट्रैक्ट की स्पेसिफिक परफॉर्मेंस नहीं करवा सकते. अब ये जो पर्सनल स्किल, लर्निंग और पर्सनल क्वालिटी की बात की गई है, ये क्या है? इसको हम एक एग्जाम्पल के थ्रू समझते हैं. फॉर एग्जाम्पल, हमारे पास दो पार्टीज हैं ए और बी. ये दोनों पार्टीज आपस में कॉन्ट्रैक्ट कर रही हैं. क्या कॉन्ट्रैक्ट कर रही हैं? ए एक पेंटर है और बी है एक नॉर्मल बंदा है जो कि इस ए को, इस पेंटर को कहता है कि तुम मेरे लिए कोई पिक्चर बनाओ. अब ये जो पेंटिंग है ये उसकी स्किल है, ये उसका आर्ट है, लेकिन ये पेंटिंग बनाने से पहले उसकी डेथ कॉज हो जाती है. तो ऐसी सूरत में ये जो बी है जिसने कहा था मेरे लिए पेंटिंग बनाओ, ये उसके रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट और प्रिंसिपल्स के अगेंस्ट सूट फाइल नहीं कर सकता फॉर स्पेसिफिक परफॉर्मेंस, क्योंकि स्पेसिफिक परफॉर्मेंस क्या करवानी है कि उसको पेंटिंग चाहिए. अब उसके रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट या प्रिंसिपल्स तो पेंटर नहीं है, तो ऐसी सूरत में ये स्पेसिफिक परफॉर्मेंस कतन पॉसिबल नहीं है. दूसरी बात, or where the contract provides that his interest shall not be assigned his representative in interest or his principals shall not be entitled to specific performance of contract.
کہ جہاں پر آپ نے کانٹریکٹ میں آلریڈی یہ بات مینشن کر دی ہے، کانٹریکٹ میں یہ چیز لکھ دی گئی ہے کہ یہ جو انٹرسٹ ہے یہ ٹرانسفر کر کے کسی دوسرے بندے کو نہیں دیا جائے گا، یعنی کہ ریپریزنٹیٹیو اور ان انٹرسٹ اور پرنسپلز پر یہ انٹرسٹ ٹرانسفر نہیں ہوگا، تو تب بھی اس کی اسپیسیفک پرفارمنس تھرو پرنسپل اینڈ ریپریزنٹیٹیو ان انٹرسٹ نہیں کروائی جائے گی۔ پھر تیسری بات، unless where his part thereof has already been performed۔ اب یہ unless کا جو ورڈ یوز ہوا ہے means to say یہ اس پرووائزو کی بھی پرووائزو ہے کہ اگر اس بندے نے اپنا پارٹ آلریڈی پرفارم کر لیا ہے، مینس ٹو سے وہی ایگزامپل میں اگر وہ پینٹر پینٹنگ بنانے کے بعد اس کی ڈیتھ ہوئی ہے اور بی نے اگر پینٹنگ کی جو ہے وہ پیمنٹ اس کو نہیں کی، تو ایسی صورت میں اس کے ریپریزنٹیٹیو ان انٹرسٹ اور پرنسپل اسپیسیفک پرفارمنس کا سوٹ فائل کر سکتے ہیں اگینسٹ بی۔ سو پرووائزو کی پرووائزو کیا ہے؟ اگر پارٹ آلریڈی پرفارمڈ ہے تو پھر آپ سوٹ فائل کر سکتے ہیں اسپیسیفک پرفارمنس کا۔ اس کے بعد آ جائیں تیسری کلاس کے اوپر۔ تیسری کلاس کیا کہتی ہے؟ ویئر دا کانٹریکٹ از اے سیٹلمنٹ آن میرج۔ اب یہ بات کی گئی ہے کہ جہاں پر جو کانٹریکٹ ہے وہ اس نیچر کا ہے کہ ڈیورنگ دی میرج ہسبینڈ اینڈ وائف کے درمیان ایٹ دا ٹائم آف دی میرج آپس میں کچھ سیٹلمنٹ ہوئی ہے، لیٹ سے کہ مینٹیننس سے ریلیٹڈ کوئی سیٹلمنٹ ہوئی ہے کہ ہسبینڈ وائف کو مینٹیننس پرووائڈ کرے گا، تو ایسی صورت میں بھی پھر اسپیسیفک پرفارمنس کا کانٹریکٹ جو ہے آپ کورٹ سے اس کی اسپیسیفک پرفارمنس کروا سکتے ہیں۔ اور a compromise of doubtful rights between the members of same family, any person beneficially entitled thereunder۔ کہ جہاں پر کسی فیملی ممبرس کے درمیان پراپرٹی سے ریلیٹڈ اگر کسی قسم کا کوئی کانٹریکٹ ہوا ہے اور اس پراپرٹی سے ریلیٹڈ اگر ان فیملی ممبرس کے رائٹ ڈسپیوٹڈ ہیں، تو ایسی صورت میں بھی تھرو اسپیسیفک فائلنگ آف دی سوٹ آپ اسپیسیفک پرفارمنس کورٹ سے کروا سکتے ہیں، جہاں پر سیٹلمنٹ ہے آن میرج یا جہاں پر فیملی ممبرس کے رائٹ ڈسپیوٹڈ ہیں ریلیٹنگ ٹو اینی پراپرٹی۔ اس کے بعد فورتھ آتا ہے where the contract has been entered into by a tenant for life in the due exercise of the power the remainder main۔ اب یہاں پر tenant for life کون ہے؟ اس کو ہم ایک ایگزامپل کے تھرو سمجھتے ہیں۔ فار ایگزامپل ہمارے پاس 3 پارٹیز ہیں، A، B اور C۔ A ایک بندہ ہے جس کے پاس اپنا ایک گھر ہے اور وہ B کو دوسرے بندے کو اپنا وہ گھر دیتا ہے اور اس کو کہتا ہے کہ تم اس گھر کو یوز کرو، اس گھر سے آنے والا جتنا بھی پروفٹ ہے، جتنا بھی رینٹ ریسیو ہو رہا ہے وہ تم لے سکتے ہو، تم اس کو استعمال کر سکتے ہو۔ سو B یہاں پر کون ہو گیا؟ B ہو گیا ٹیننٹ فار لائف جس کو A نے اپنا گھر دیا ہے۔ اب گھر دیتے ساتھ انہوں نے یہ کانٹریکٹ بھی کیا تھا کہ اگر تو B کی ڈیتھ ہو جاتی ہے تو پھر B کی ڈیتھ کے بعد یہ جو گھر ہے جو A نے B کو دیا ہے یہ کسی تیسرے بندے C کے نام پر ٹرانسفر کر دیا جائے گا۔ اب وہ C کون ہو سکتا ہے؟ کوئی بھی بندہ ہو سکتا ہے، اس B کا کوئی فرینڈ ہو سکتا ہے، کوئی فیملی ممبر ہو سکتا ہے، اس کے بچے ہو سکتے ہیں۔ سو انہوں نے آپس میں پہلے سے ڈیسائیڈ کر لیا ہے کہ B کی ڈیتھ کے بعد یہ گھر C کو چلا جائے گا۔ اب C کو جو گھر ٹرانسفر ہونا ہے، اب یہاں پر C کون ہے؟ C is the remainder man، اور C کو جب تک گھر نہیں مل رہا تب تک وہ ریمائنڈر ہے، جیسے ہی اس کو گھر مل جائے گا تو وہ ٹیننٹ فار لائف بن جائے گا۔ اب اگر B نے ڈیورنگ اپنی لائف ٹائم کوئی کانٹریکٹ کیا تھا ریگارڈنگ دی مینٹیننس آف دیٹ ہاؤس، تو پھر اگر اس کی ڈیتھ سے پہلے وہ کانٹریکٹ پورا نہیں ہوا تو یہ جو C ہے، جو ریمائنڈر مین ہے جس کو گھر ملا ہے، یہ اس کانٹریکٹ کی اسپیسیفک پرفارمنس کروا سکتا ہے، اس کی مینٹیننس گھر کی کروا سکتا ہے۔ پھر اگر نیکسٹ کلاس کو دیکھیں تو نیکسٹ کلاس کہتی ہے a reversioner in possession where the agreement is the covenant entered into with his predecessor in title and the reversioner is entitled to the benefit of such covenant۔ اب یہ جو ریورژنر ان پوزیشن ہے یہ کیا ہے؟ ریورژنر سمپلی مینس کہتے ہیں ریورٹ بیک کرنے کو، واپس ملنے کو۔ اب ریورژنر ان پوزیشن کو سمجھنے کے لیے آپ اسی اوپر والی اگزامپل کو دیکھ لیں کہ A نے جو اپنا گھر B کو دیا تھا، B اس کا ٹیننٹ فار لائف بن گیا۔ اب اس ایگزامپل کو لیتے ہیں کہ اگر ان کے درمیان کانٹریکٹ ہوا تھا اور کانٹریکٹ میں یہ چیز نہیں لکھی گئی تھی کہ B کی ڈیتھ کے بعد گھر C کو جائے گا۔ اب کانٹریکٹ ان کے درمیان ہو گیا، A نے B کو اپنا گھر دے دیا، اور اگر تو یہاں پر B کی ڈیتھ ہو جاتی ہے
तो घर जो है वो वापस वो रिवर्ट बैक होके किसके पास आएगा, ए के पास आएगा, जिसका एक्चुअली ऑनर था, जो उस घर का असल मालिक था। या तो अगर ए भी मौजूद नहीं है, ए की भी डेथ हो गई है, तो उसके बच्चों के पास आएगा ये घर रिवर्ट बैक होके। फिर अगर तो बी ने ड्यूरिंग लाइफ टाइम कोई कॉन्ट्रैक्ट किया था, लेट से वही मेंटेनेंस वाला कॉन्ट्रैक्ट किया था, तो अब उस मेंटेनेंस के जो कॉन्ट्रैक्ट है उसकी स्पेसिफिक परफॉर्मेंस कौन करवाएगा, बी की डेथ के बाद उस कॉन्ट्रैक्ट की स्पेसिफिक परफॉर्मेंस करवाएगा ए, या फिर ए की अगर डेथ हो चुकी है तो उसके बच्चे जो हैं जिनके पास रिवर्ट बैक होके आया है ये घर, वो उसकी स्पेसिफिक परफॉर्मेंस करवाएंगे। उसके बाद तीसरी बात आ जाती है अ रिवर्सनर इन रिमाइंडर where the agreement is such a covenant and the reversioner is entitled to benefit thereof and will sustain material injury by the reason of its breach। ऊपर तो हमने कहा रिवर्सनर इन पोजेशन क्या है, जिसके पास वापस आएगा घर। अब रिवर्सनर इन रिमाइंडर कौन है, वही एग्जाम्पल ले ले कि ए ने अपना घर बी को दिया और कॉन्ट्रैक्ट ये हुआ कि बी की डेथ के बाद घर वापस मिलेगा ए को। अब ए को जब घर मिलेगा तो वो रिवर्सनर इन पोजेशन हो जाएगा, लेकिन अगर बी की डेथ अभी नहीं हुई और घर जो है वो वापस ए को मिलना है, तो ए इस वक्त कौन हो जाएगा, ए हो जाएगा रिवर्सनर इन रिमाइंडर, जिसके पास घर रिवर्ट बैक होके आना है, अभी आया नहीं है। रिमाइंडर कौन है, वो तीसरा बंदा जो वेटिंग लिस्ट पर है। सिंपली अगर हम समझ लें तो जो वेटिंग लिस्ट पर है वो बंदा। सो यहां पर बात की गई है कि अगर तो बी ने ड्यूरिंग लाइफ टाइम, वही मेंटेनेंस वाली एग्जांपल ले लें, उसने कॉन्ट्रैक्ट किया था और वो कॉन्ट्रैक्ट इन्फोर्स नहीं हुआ, और जिस बंदे के साथ वो कॉन्ट्रैक्ट किया था अगर वो उसको वायलेट कर रहा है, तो ये जो रिमाइंडर है इसको तो घर की मेंटेनेंस ना हुई तो इसको तो मेजर लॉस हो जाएगा, इसको तो इंजरीज हो जाएंगी। तो ऐसी सूरत में ये जो रिवर्सनर इन रिमाइंडर होगा फिर ये उस कॉन्ट्रैक्ट की स्पेसिफिक परफॉर्मेंस करवाएगा, स्पेसिफिकली उसको थ्रू कोर्ट इन्फोर्स करवाएगा। उसके बाद आ जाते हैं नेक्स्ट क्लॉज के ऊपर, 6 क्लॉज के ऊपर, जो कहती है व्हेन अ पब्लिक कंपनी हैज इंटर्ड इनटू अ कॉन्ट्रैक्ट एंड सब्सिक्वेंटली बिकम्स अमलगमेटेड विद अनदर पब्लिक कंपनी, द न्यू कंपनी व्हिच अराइजेस आउट ऑफ द अमलगमेशन। एक पब्लिक कंपनी है, लेट से ए कोई पब्लिक कंपनी है जो कि किसी दूसरी पब्लिक कंपनी के साथ मर्ज हो रही है। फॉर एग्जाम्पल बी कोई कंपनी है, ए और बी आपस में मर्ज हो रही हैं और मर्ज होने के बाद वो एक नई कंपनी बना रही हैं जिसको ए बी का नाम दे देते हैं या सी या किसी भी कोई भी नाम दे देते हैं। सो अगर मर्ज होने से पहले इस ए ने किसी बंदे के साथ कोई कॉन्ट्रैक्ट किया था, इस ए कंपनी ने, तो मर्ज होने के बाद ये जो न्यू कंपनी बनी है, जो ए बी या सी या कोई भी जो नाम दिया गया है इस कंपनी को, वो कंपनी इस ए कंपनी के कॉन्ट्रैक्ट्स की इन्फोर्समेंट करवा सकती है, उनको थ्रू कोर्ट स्पेसिफिकली इन्फोर्स करवा सकती है। नेक्स्ट है when the promoters of public company have before its incorporation entered into a contract for the purpose of the company and such contract is warranted by the terms of incorporation the company। अब अगर कोई पब्लिक कंपनी है और वो पब्लिक कंपनी अभी इनकॉर्पोरेट नहीं हुई, यानी कि वो पब्लिक कंपनी अभी रजिस्टर नहीं हुई और उसके रजिस्टर होने से पहले उस कंपनी के प्रोमोटर्स ने किसी तीसरे बंदे के साथ कोई कॉन्ट्रैक्ट कर लिया है, तो अब जब ये कंपनी रजिस्टर हो जाएगी, जब ये कंपनी इनकॉर्पोरेट हो जाएगी, तो ये कंपनी अपने प्रोमोटर्स के किए हुए कॉन्ट्रैक्ट्स की स्पेसिफिक परफॉर्मेंस करवा सकती है, उन कॉन्ट्रैक्ट्स को स्पेसिफिकली इन्फोर्स करवा सकती है थ्रू द कोर्ट ऑफ लॉ। सो अभी तक हमने सेक्शन 23 में वो लिस्ट देख ली है जो कि कौन से ऐसे बंदे हैं जो किसी कॉन्ट्रैक्ट की स्पेसिफिक परफॉर्मेंस करवा सकते हैं। पहली बात तो पार्टीज खुद करवाएंगी, दूसरी बात पार्टीज के रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट या उनके प्रिंसिपल्स करवाएंगे। फिर हमने प्रोवाइजो देख ली कि कब रिप्रेजेंटेटिव इन इंटरेस्ट और प्रिंसिपल्स नहीं करवा सकते। फिर हमने कहा कि जहां पर मैरिज की सेटलमेंट है या फैमिली मेंबर्स के दरमियान प्रॉपर्टी डिस्प्यूटेड इशू है तब कर हो सकती है। फिर हमने टेनेंट फॉर लाइफ की बात की कि टेनेंट फॉर लाइफ ने अगर कोई कॉन्ट्रैक्ट किया है तो उसकी स्पेसिफिक परफॉर्मेंस कैसे होनी है। फिर हमने रिवर्सनर इन पोजेशन की बात की और रिवर्सनर इन रिमाइंडर, इन दोनों बातों को हमने डिटेल में डिस्कस किया कि ये कैसे स्पेसिफिक परफॉर्मेंस करवा सकते हैं। फिर अगर कोई पब्लिक कंपनी किसी कंपनी के साथ मर्ज होकर न्यू कंपनी बन रही है तो वो न्यू कंपनी कौन से कॉन्ट्रैक्ट्स को इन्फोर्स करवाएगी। फिर अगर प्रोमोटर्स ऑफ दी पब्लिक कंपनी ने कोई कॉन्ट्रैक्ट कर लिया है तो वो पब्लिक कंपनी आफ्टर इनकॉर्पोरेशन और प्रोमोटर्स
کے کانٹریکٹ کی اسپیسیفک پرفارمنس کیسے کروائے گی. سو یہ تھی ہماری آج کی ڈسکشن سیکشن 23 کے اوپر. سو آئی ہوپ کہ آپ کو یہ لیکچر سمجھ میں آیا ہوگا. اگر آپ نے اس ویڈیو کو اٹینٹیولی سنا ہے تو اگر آپ کو یہ ویڈیو اچھی لگی ہے تو اس ویڈیو کو لائک کریں, کامنٹ کریں اور چینل کو ضرور سبسکرائب کریں. تھینک یو سو مچ فار واچنگ دس ویڈیو. ٹل دین اللہ حافظ.